है। महाराज तो नहीं दिखत हे। तो संगवारी हो, देखो कोन हे हमर घर, महाराज और महारानी। नाम नहीं लेवो। आप अपन नाम बताओ, सामने में अच्छा नहीं लगे ना। शशि शर्मा। बोलता हमेशा है ना। और महाराज के क्या नाम है? महाराज। वो पिक्चर के रजनीकांत है वहाँ। हाँ। सीधा है वाला किते। हाँ। आए हे हमर घर मिले ले संगवारी हो। अभी मन बाहर गए रहे रायपुर। हाँ, आए हे अभी अभी। एक बार आके चल देते। और बहुत बार हुआ है ना, लेकिन एक बार वो मुलाकात हुआ है। हाँ, है ना? शुरू शुरू में। हाँ। बस। 1 घंटा, 1 घंटा की ज्यादा। कपड़ा दुकान जा। हाँ। हाँ। मैं एक ठो प्लाजो ना छाट के आ गई हूँ। अच्छा। एक कपड़ा दुकान से। हाँ। तो भाई के जात जात लहा करके नहीं ले। अच्छा। मोबाइल में छाटे रहे इसका? नहीं, नहीं, दुकान में। अच्छा। पूछबे भैया बताए। हाँ। हाँ, बाय। तो चल दिस, तोला कैसे लागिस हे आइस तो मन मिले ले? अच्छा लागिस। कोन हे ओमन बता तोर? हमर गाँव महाराज, महाराज जी ने तो बाहर में रहिथे। हाँ, बाहर में रहिथे, प्लस सब्सक्राइबर भी रहे, मतलब सब्सक्राइब कर। हाँ, बाहर हे, बलौदा में रहिथे। वाह, एक नंबर लगत हे। एकदम मजबूत हे। मैं जोरवाए हाँ। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। तो हमन भी बहुत बढ़िया हन। और बैकग्राउंड ला देख के आप मन हा सोचत हो कि कहाँ आगे कहिके, तो मैं अपन मायके आगे हूँ संगवारी हो। थोड़ा से जल्दी जल्दी में आए हूँ मैं हा। मोर बबा के तबीयत हा थोड़ा से खराब हेबे, उम्र हो चुके हे संगवारी हो, 90 प्लस हो चुके हे। तो ना थोड़ा से तबीयत खराब हे, वैसे तो महीना भर से तबीयत खराब हेबे। जेन मन ह मोर सगा संबंधी हे, ओमन ला मैं बता देना चाहत हूँ, ताकि आप मन भी आके देख सकथो बबा ला, है ना। तो एक महीना से वैसे तबीयत खराब हे एकदम, जैसे 2 दिन एकदम ज़्यादा ओ, मतलब कि अल्लरा देथे अपन शरीर ला, जैसे कुछ भी हो जाए ऐसे टाइप से। ओकर बाद फिर से एकदम चंगा हो जाथे संगवारी हो। तो सिलसिला एक महीना हो गए, होली टाइम से इसने होवत हेबे। त माँ मन ह मोला बुलावत रहिस हे, "आ जा देखे बर बबा ल," ऐसे करके। तो फिर मैं हा अभी फिर से वैसने तबीयत खराब हो गई संगवारी हो, नहीं आवत रहे मैं हा, तो फिर से एदे तबीयत खराब हो गई रहिस हे, एकदम अल्लरा दे रहिस हे शरीर ला। त आए हव एदे मिले बर बबा से, एक बार मिल लेथव ऐसे करके, पास में ही हबा, त मिले बर आए हबा। खैर अभी तो मैं मिल वाले घर में हबा, मतलब कि एती जिहाँ हमर घर रहिथे, हाँ। अउ बबा मन ह बस्ती में रहिथे, बड़ी माँ मन करा। त थोड़ा से बाद में जाहूँ, पतिदेव ह आ जाही तेकर बाद, मतलब पतिदेव छोड़ के मोला साइड गिसे, गाड़ी चलत तेती बर, तो आके मोला लेगही बबा ला दिखाए बर। तो यही वजह से मैं हा जल्दी जल्दी आए हँव संगवारी हो बबा से मिले बर। जैसने रहेंव ना, तैसने घर के ही कपड़ा में मैं हा आए हवा। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन हा। ये दे संगवारी हो, मम्मी से मिलो आप मन हा। जय जोहार संगवारी हो। तो मिला संगवारी हो मोर मम्मी से। जय जोहार संगवारी हो। दे दे। अब बेटी रानी सुते। पिया बेटी आए, पिया बेटी आए। पिया बेटी आए कहा दे। तो आज रैली निकलत हे मोहरा में, तो आप मन ल दिखाऊँ, बहुत भव्य टाइप के रैली निकलथे। 3 दिन से रामायण होइस हे, काली बर शायद ये होइस तइसे लगथे होमन हा। आज रैली निकलत हे, तो थोड़े देर में ही आने वाला हेबे, तो आप मन ल दिखाऊँ, बहुत अच्छा से रैली निकालथे इहाँ। अउ आप मन ल दिखावत हूँ कि घर में का लिखे हे सबके घर में। संगवारी हो, सबके घर में अइसने ही लिखे हे, जय श्री राम, सीताराम, अइसे लिखे हे। अउ ये वाला पेंटिंग ला बनाए हे, देख सकत हो, बहुत खूबसूरत, बहुत अच्छा लगिस हे दे। तो संगवारी हो, एक अउ जरूरी बात बोलना चाहत हूँ आप मन ला। कोई भी मोर वीडियो ला देखत हो अउ कोई भी के हस्बैंड, जैसे ककरो भी हस्बैंड या फिर ककरो भाई, ककरो पापा अगर जेसीबी ऑपरेटर हे, तो हमन ला अभी जेसीबी ऑपरेटर के बहुत ज़रूरत हे संगवारी हो। तो आप मन ह दिए हुए नंबर में कांटेक्ट कर सकत हो। मोर हस्बैंड के नंबर हरे, मतलब कि अगर जहाँ भी हो छत्तीसगढ़ में, चाहे छत्तीसगढ़ से बाहर हो, तो हमन खाना पीना सब चीज़ देबो संगवारी हो, प्लस पेमेंट देबो। तो पेमेंट के लिए आप मन ह दिए हुए नंबर में मोर पति से बात कर सकत हो, ठीक है। तो जरूर से करू संगवारी हो, हमन ला जरूरत हवे अभी जेसीबी ऑपरेटर के। तो संगवारी हो, शायद ना मैं हा पिछले साल या फिर ओकर अउ पिछले साल दो बार हो गए मोला ना रामनवमी में यहाँ रहत। मोला अभी अचानक से याद आइसे कि मैं पिछले टाइम भी रहेंव करके, लेकिन याद नहीं होत कि पिछले टाइम हरे कि ओकर से पिछले टाइम हरे। लेकिन शादी होए के बाद मोला दो बार हो गए संगवारी हो, तो मोला सौभाग्य प्राप्त होइसे श्री राम के पूजा करे बर, है ना। अब एदे प्रसाद में ये चना मिले हवे, तो चलो ब्लॉग में बने रहा। जाए का बा? तो संगवारी हो, ये व्लॉग है ना, 4-5 दिन के अलग-अलग व्लॉग रहिसे, जेन ह सिरावत नहीं रहिसे ना, बनत नहीं रहिसे। तो सबसे पहली वाला व्लॉग देखे हो ना, वो मोर मम्मी आए रहिसे, त मैं ज़्यादा शूट नहीं करँव, मम्मी आथे त या फिर कोई भी आथे त ज़्यादा शूट नहीं करँव मैं ह, पर्सनल टाइम ज़्यादा बिताना चाहत हूँ मैं ह। तो फिर ओकर बाद संगवारी हो, बेटू के बेड आइसे बे सुंदर से देखे हो, ओला मम्मी भैया मन ह दे हवे एला बनवा के, अउ भैया बनाए हे, रवि भैया बनाए हे एला, मतलब कि सामान पूरा मम्मी के रहिसे अउ भैया के रहिसे, अउ बनाए भैया हवे, रवि भैया ह। तो एकदम सुंदर से बेड हे, ओ जगह बेड के जरूरत रहिसे, एला सुलाए बर अइसे करके। अउ ओकर बाद हाँ, मैं बबा से मिले ल गे रहे हूँ, तो फिर आए बर रात हो गे रहिसे, तहन मैं अउ व्लॉग नहीं बनाए हूँ संगवारी हो। तो चलो, आज के व्लॉग बस अतना रहिसे। कैसे लगिस कमेंट करके जरूर से बताहू। अउ मोर बबा बर प्रार्थना करो कि वो जल्दी से ठीक हो जाए संगवारी हो। तो चलो, ये जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।